देखैबू बॉडी के काना ले लेबू बॉडी बॉडी सब देखैबू बॉडी के काना ले लेबू बॉडी बॉडी सब देखैबू बॉडी सब देखैबू। म्यूजिक बाय विकेश भोजपुरिया। जरे रानी डाली हम हाथ हो ऋतिक राज के तो वही पर ध्यान बा काहेला जात बाडू नी मन सामान बा काहेला जात बाडू नी मन सामान बा राइटर गोविंद दीवाना देखी यही पर सब कुछ कहती सबके देखैबू बॉडी आ सबके देखैबू बॉडी रिकॉर्डिंग स्टूडियो अरेरा।